बाबा बागेश्वर धाम सरकार के दरबार में खेसारी लाल यादव के भैया एगो इतना ब्लास्ट शुरू है, इतना ब्लास्ट हो कि का कही। खेसारी लाल यादव पूरा बिहार के नाम रोशन करके आ गए। खेसारी लाल यादव बैक टू बैक दू बार बाबा बागेश्वर के पास खेसारी लाल यादव पहुँच गए आ जाके कोई अपन परफॉर्मेंस देखलन। उतना ब्लास्ट भैया जाके कहलन कि जब भोजपुरी के सुनेला तो ये बहुत जितना लाखों करोड़ों जनता आई सब हाथ उठावता कि हम भोजपुरी सुनेला। भैया केकरा चलते खेसारी लाल के चलते आ पावर स्टार पवन सिंह के चलते भोजपुरी के इतना नाम रोशन भइल बा। खेसारी लाल भैया बाबा बागेश्वर के एकदम झुमा दिलन, उठा दिलन कि हाँ बाबा बागेश्वर भी जान गइल हुई कि वो असली मर्द है ना तो खेसारी लाल यादव है। काहे कि खेसारी लाल यादव भैया मनोरंजन करे खातिर गइल उनको शो रहे आ बाबा बागेश्वर एकदम बैठ के आनंद ले। खेसारी लाल यादव एकदम कहतन कि भैया बाबा बागेश्वर हमनी के बिहार में खाली यही कमी बा कि बेरोजगारी बहुत बा। तो बाबा बागेश्वर एकदम खूब हंसत ठटा कि मतलब बंदा सही बात बोल रहा है कि बिहार में बहुत ही बेरोजगारी बा भैया माने के बा। फिर ओकरा बाद खेसारी लाल यादव के बाबा बागेश्वर धीरेन्द्र शास्त्री एकदम एगो अपना देने से कुछ ना कुछ दिलन। आप फोटो खिंचवैलन कि ये मेरे दरबार में जो आता है मैं उसको देता हूँ। लेकिन खेसारी लाल यादव के बाबा बागेश्वर एकदम दिलन, एकदम बहुत प्यार दुलार बरसिलन खेसारी लाल यादव पर। भैया बिहार के नाम रोशन खेसारी लाल यादव कोयले बड़न। आई कि माने चाहे ना मानो लेकिन माने के बा काहे कि भोजपुरी इंडस्ट्री में गाना ले लो, एक्टिंग ले लो, कुछ भी ले लो, कॉमेडी ले लो, कुछ ले लो, खेसारी लाल यादव के बारे में उठा लो ना कुछ चीज़। खेसारी लाल यादव को एगो फिल्म आई बा रंग दे बसंती। भैया आज तो पूरा भोजपुरी इंडस्ट्री में वैसा फिल्म ना बन रहे ना फिल्म हम जो टेलर आई बार के म्यूजिक से एक जाकर देख लो आ तब तो कुछ कहे लो खेसारी लाल यादव के बारे में। भैया एकदम बहुत ही ब्लास्ट बा, बहुत ही ब्लास्ट एकदम स्टेज शो रहे खेसारी लाल यादव के बाबा बागेश्वर के दरबार में। पूरा भाई जलावा बा बिहार में एकदम खेसारी लाल यादव के भैया गाना से लेके कुछ से लेके बाबा बागेश्वर खेसारी लाल यादव को खूब तारीफ कैलन कि है कोई है बिहार में कोई है तो वो खेसारी लाल यादव। भैया जलावा बा खेसारी लाल यादव के माने के पड़ी, केहू के माने के पड़ी भैया।